आजकल छत्तीसगढ़ सरकार के कामकाज ह जमीन म कम अउ हवा म जादा दिखथे, काबर कि जमीन से जुड़े माननीय मन ह आजकल उड़न खटोला म जादा दिखत हे। अइसे काबर कहत हौं कि काबर कि आंकड़ा बताथे कि पिछले सरकार ह 2021 से 2023 तक हेलीकॉप्टर के उड़ान म मात्र 103.52 करोड़ रुपया खर्च करे रिहिस हे। वहीं भाजपा सरकार ह मात्र सवा साल म ही 145.61 करोड़ के हेलीकॉप्टर के उड़ान म खर्चा कर दे गे हे। अब ये हेलीकॉप्टर उड़ान के एक वजह ये भी हो सकथे कि प्रदेश के रेल अउ सड़क के हालत खराब हवय, काबर कि माननीय मन ह जमीन म उतरे बर तैयार ही नहीं हे। अगर जमीन में उतर जातिस त सड़क, रेल यात्रा म करतिस त हालत एकर सुधरे के चांस रहिस हे। अउ छत्तीसगढ़ सरकार ह भले ही जनता के भलाई अउ विकास के कतनो बात कर ले, फेर उड़न खटोला ऊपर करे खर्चा अउ प्राथमिकता दे ऊपर सवाल उठथे कि ये पैसा जनता के बुनियादी सुविधा, स्वास्थ्य, शिक्षा अउ रोजगार ऊपर नइ लग सकय का? अइसे भारी भरकम खर्चा अब अइसे समय म होवत हे, जब प्रदेश ह पानी, बिजली अउ मूलभूत सुविधा बर जूझत हवय। ये केवल विकास के उड़ान नो हे, बल्कि जनता के टैक्स के पैसा के उड़ान भी हरे। ये सोचने वाला बात हे, आखिर जनता के टैक्स के पैसा ला सत्ता के सैर सपाटा म काबर उड़ाए जात? का एकर ऊपर लगाम लगाना चाही या फिर अइसने ही जनता के टैक्स के पैसा ला उड़न खटोला म उड़ा दिए जाही? ये पूरा वीडियो के बारे में आप मन के का राय हे, हमन ला कमेंट बॉक्स में बताओ और देखत रहो हमर चैनल ठिया छत्तीसगढ़।